हुक्म वो कयाई ते मथे अर्द समाए किताब दुरुत ना सही न में लिखन गालिया हबीब बिन मालिक हो ज़ालिमन न मजाए हाकिम हो शाम जो हथ में हुकूमत अबू जहल जो तैसा हो पर पुठ यारान ओ काफिर म्या मिड़ई गद थियाला चढ़िया कन सला वो सभई छया कन ओ सभई गॾ थियाला आए सरिया कन सलाह त मोहम्मद म्या पुट अब्दुल्ला जोला तो करे बुतन जी अगला दीन सदाए पंहिंजो चवाए थो नबी आहे माण्हू कारे मुल्क जा पढ़ाए थो बकलमाए पाण घुरायूं इब्न मालिक खे जो वॾो ज़ालिम आहे हुकुम हलाए हाशमियन ते तंहिं पर सां मुराए ओ लिखी म्या मोकलिया तॾा अला अबू जहल खतड़ा मोकलिया अला ओ अबू जहल खतड़ा ओ अबू जहल मोकलिया आए वो खतरा ओ त सोना अली हिकदम आयो काफिर गुबारा अची लथो मके मुबारक जे शहर खां ॿाहिरां वठी लश्कर पाण सां 12,000 अबू जहल इस्तक़बाल ले आयो नवेरा कुरैशी कुल कठा थिया जेका वॾा वॾेरा मिड़ई मुनकर आया मूज़ी मुर्दारा दावत कयाऊं तंहिंजी ॾाढी दस्तूरा पोइ चयो अबू जहल खे ते इब्न मालिक आहे त हाणे घुरायूं तंहिंखे जो अहमद अमीना सवाल जवाब तंहिंसां करियूं बयान ओ पोइ मुकामिया पंहिंजा माण्हू चई हिन तरह मुका पंहिंजा माण्हू
चयो हिन तरह चेत म्यान जोला न त ज़बर ज़ोर के जाए हली हिकदम आया हुजरे खां ॿाहिरां वठी सॾकियो सरदार खे वॾे आवाज़ आहे सुणी सॾ कंहिंजा उथियो अहमद शाह हज़रत बीबी ख़दीजतुल कुबरा थी रोए रत फुड़ाए तां करे अर्ज़ अल्लाह खे बारी कर बचा पनाह में रख पिरीअ खे अकादिर करीम आहे हज़रत अबा बकर सिद्दीक़ जा उत नैण बहन नाराए लुणक लाल खियल मावो गाड़े थो बगोड़ा फरमायो न्याय फज़ल सावो मुझ मिठे मोहम्मद ओ मुझे मिठे मोहम्मद फरमायो म्याय ओ फज़ल साला आए मिठे मोहम्मद ओ तवर म्यान की जो वार जो अला को खतरो ख्याल चई अरबी उठियो बधी दिल बर दस्तारा बखमल वेस मलूक लाऊ आंदो सिद्दीका पहिराण मुबारक पट जो जुबो जन सारा करे लट मुबारक हथ अग में हलियो अहमद शाह आया मजलिस में उत मोहब मोचारा पसंदे पाक रसूल नबी करीम खे उठी सब उबठाए ताज़ीम व तकरीम कयाऊं तंहिंजी जेके हुआ कबीला कुर्सी ॾिनाऊं सोन जी जोहर झलकाराए नूरी तजल्ली नूर जी वो जानब जमालाए ओ शमा भरे म्याए शोला करे अला तो सूरज खे बशरमाए बरे शोला करे अला वो जो सूरज के शर्मा ओ बरे चोला करे अला आए सूरज की शर्मा अला काफिर कुल कंबिया
हिकमत वो ॾिसी हो त जी काफ़िर कुल कंबिया कंहिंखे मजाल न थिए को कुझु खणे मुंहा घणी देर खां पोइ चयो इब्न मालिका त तूं असांजे बुतुनि जी करें थो बगिलाए दीन सदाए पंहिंजो निर्मल नबुवता अंत तालमू इन्नल अंबिया कुल्लहुम मोजज़ाए हाकन मुरसल मोजज़ा फरमायो फज़ल सां मुझ मिठे मोहम्मदा फ़क़ाल अलैहिम इस्लाम माज़ा तुरीदून चओ अवी छा ठाहे काफ़िर चयो करीम खे अहिड़े तरीक़ा त सिजले लाल थिए मत उंधाई अपारा उभरे न्याय ओ चंद उब में अला चोॾींहं जे बमिसला चंडो भरे चोॾींहं जे मिसला बड़ो म्या चंडुभ में अला है चोॾहं जे मिसला सोलहंदो जे औलान सां है वो अरबीअ जाम अवां जे मथां अरबीअ जाम अवां जे मथां ओ चिरजी चंड जुदा थिए पूरे अध कनाह कद साए पासे विरे बान मुबारक मंजाए ॿियो अध ॾाए पासे निकिरे थिए निर्वारा जोच थी ॾे शाहिदी रहबर रसूला बि थिए पूरी मुंहिंजे मन जी मुरादा साऊं मञा तोखे मुस्तफा ऐं बि पढ़ा कलमूं आणे ईमाना तॾहिं अबू जहल उथियो थो कुॾे हुन चे नाज़ मंझाए सही कम हरगिज़ न थींदो हाशिमियन जे पता पाण कंदासूं तंहिंसां जंगियूं जुदा लाइ उठियो अहमद कारणी मुर्की मोहम्मदा तरफ़ को अबी कुबैस चयो जानिब दूं जबलाए करे सजदो न्याय ओ साहिब खे वो घुरी घोट दुआ करे सजदो साहिब खे घुरी घोट दुआ में करे म्या सजदो साहिब खे अला घुरी घोट दुआ ओ इलाही आवाज़ जो
अर्शन मंझा शखर लकवशम सवल कमर आयो आवाज़ात सिज चंद तायब तुंहिंजा मुंहिंजा महबूबा बिनी ऐं जे पघर मां मूं जोड़ियो जहान ऐं वञी ॾिसो ख़लक खे मुरसल मौजज़ात शुक्र अल्हम्दुलिल्लाह चयो आलिम इमाम अञा सात गुज़री हिकिड़ी विच में वेर मकां रात अंधारी कारी थी नथो सिज उतां उभरियो चंड उभ में वो चोॾींहं जे बि मिसलाए सोलंदो आयो औलान साला नाज़ुक नाज़ मंझा औलान साए हला नाज़ुक नाज़ मंझा चंदो आयो पुॾंदो करीबा लही बीठो लुत्फ़ से माणक मुनीरा पोखियो इशारो अंगूर जो सचे सरदारा जिंद चिरजी जुदा थियो पूरे अध कना हिकु साए पासे सिपरीअ जे गिरेबान मुबारक मंझाए ॿियो अध ॾाए पासे उनकरी जो निर्वारा कामिल कपड़न मां पई मुर्की मुनीरा जंहिं चिटी शाहिदी ॾिनाई रहबर रसूला वरी जुड़ी जुगो हिकु थियो साॻी सूरत आहे आबताब उभरियो उभ में उन जाए मथां वरी कमर गुम थियो तंहिं वेरा पोइ चयो इब्न मालिक खे ते सचे सरदारा तूं ॿुधायां तुंहिंजे मन जी मुराद आहे धीअ तुंहिंजी मंडीअ तुंडीअ ताज चङी चाकती जंहिंजा लही सूर वया इहा सुहंदे गालड़ी इब्न मालिक श्री पियो कदमन ते ओ तुम्हें पेर चङा पियो कदमन ते हला तुम्हें दो पेर तो जाना
कदम ते अला तुम्हें तेरा कोई जान अला कलमू पढ़ाई कोड माम्या पढ़ाई कोड मां थियो मुसलमाना सारी फौज जंहिंजी आई मज इस्लाम हिकु अबू जहल इनकार जो अंधे इब्लीसा दौड़ियो झले माननि खे त छो था पढ़ो कलमा ही जवान जादूगर जो करे तो बसेरा अबू जहल जे हक़ में न हुई हिदायत नसीब आहे किताबनि में अहिड़ी पचार आहे सैबन मालिक शाम संदे आयो पंहिंजे शहराची ॾिठाई धीअ पंहिंजी मंझि सुहिणी सूरत आहे पोइ पुछाई कंहिं कना मिड़ई मज़कूरा त ही कहिड़ो इसरार थियो कर तूं बयानात राति ॾिठम ख़्वाब में हिकु नूरानी सचकाए सूरत जंहिंजी सुहिणी आसन जमीला परायम मूंखे निंड में अशद जो अखराए जागी खणी जान ॾिसां त सलामत उज़वा मर्द मूं मोहताज जा लही सूर विया बेहतर थियो वेसा में सो इब्न मालिका अहिड़ा मोजज़ा अरबी अहमद जा लख किरोड़े पदमा बांधी चवे फिरत मां मुंहिंजा ढोला ढकींदा अर्ज़ वारी सर जा गारब वगा चओ सला तूं सरवर नबी करीम ते अल्लाहुम सल्लि व सल्लिम लखे दम दम दरूदा अरे उम्मती म्या ओ मोहम्मद मीर जा पढ़न कलमू करीमा